ना तो म्हारे बड्यां नै सफाया करया। जो थी वाए जमीन बांडण स्याम लागी जी। फेर मेरे सुसरे के चार बेटे थे, वो चार हिस्सा में बटगी। जो जमीन है नू की नू है, ना तो उसमें बधाई ना वा घटाई। विशु ने सारा हिस्सा जमीन का खा लिया। ये मेरे समझ में कोनी आंदी ये बात। कई बारी आया करे है, वो तो टूटे घर में गेर राखी है, फूटे घर में गेर राखी है, नू गेर राखी है, नू गेरण ना कोनी आंदे भाई बड़े बुजुर्ग। अपने बड़े बुजुर्गां के बारे में सोच के देखो, गेरणा के वो चीज होवे है। राम राम जी सारां नै, आप सभी का हमारे चैनल पे स्वागत है। मम्मी जी। ताऊ कोनी काट राखी थी तमने? राम राम कर दे। राम राम सारयां के। दाऊ तो काट राखी थी, ये देख, हमने सारी कोनी पाड़ी। ये तो जमायण सै, तले को सारे काट लिए। जमायण कोनी, सौंफ सै या। या देख, अटके फूटण लागी। हैं? अटके फूटण लागी सौंफ। फिर या के थारा बोझ मांगे सै? बोझ कोनी मांगदी, जदे तो खड़ी है। देखो भैया, देखी होगी सौंफ, या इतने के एरिया में थी और कितनी लिकड़ आई, काल चुंड ली हमने। और कई दिन की धरी थी भीतर, फिर काल चुंड के ना वो सारी अलग कर दी। नीचे वाले तो अलग कर दिए और ये ऊपर वाली सौंफ अलग कर दी। और या काटी कोनी थी हमने, ना पाड़ी थी, अटके जामण लागी है। देखो, अटके नमण लागी उसे मत है। और ऐरी खड़ी है ये डंडी नीचे तै। और मेरी माँ नू कह, तमने तो नुए छोड़ राखी थी, मन्ने काटी, मन्ने करया ये समाधान इसका। हम एक एक बीज ने कोनी रहन जाण देंदे, वहाँ सारा कर लिया हाँ जमा इकट्ठा। और ये मूंगा की फली भी तोड़ दी कल मेरी माँ ने सारी, जो कुछ रह रही थी, एक एक दो दो हमने तोड़ ली थी और थोड़ी सी रह रही थी, इतनी सारी मैं तोड़ दी भाई। ये देखो, ये दो ही लाइन है मूंगा की तो। और गर्मी इतनी हो रही है, बहुत है घणी। 7:15 बज रहे हैं और बाल का सांस भी कोनी। और थोड़ी बार पहले इतनी बाल चल रही थी, कसूती है जमा, तेज हवा। सवेरे सवेरे राम भी तो गरजा था, बादल हो रहे थे खूब। हाँ, राम आज भी तो गरजा था। बरसा का मखा। कदे मचका सा कर रख्या हुई बरस जे, ये तो बादल बुदल कुछ भी कोनी। और फिर इसे डाले फैल जैसा, ये देखिए दोबारा। यू टूट रहा, यू छांग द्या, यू तो सूख भी गया, यू तो कटना ही पड़ेगा। यू बंधा था हमने, मखा कदे जमाए नहीं रहे। ये पुराने पुराने डाले रह रहे पलड़े। हाँ, यू काट देंगे, यू टूट रहा है जोड़ सा। एक और, एक और। अच्छा। यो भी पुराना है, यो तो चल फूट कर। कोयल देख माँ कुकर बोला, कोयल। कोयल खट्टा मीठा खा के बोल्या करे। वो देख बोलण लाग रही। हाँ, ये खट्टे खट्टे खावे, आंबली लाग रही। हाँ। ये खाए के ना, और बेबे के करोली भी खावे सै, ये खावे। ये पील। पील है, पील कड़ै है उधर? पील तो इब कड़ै सै, फिर न्यू ना ये राजस्थान में तो होगी। हैं? राजस्थान में तो पा जाएगी। ना, राजस्थान में होया करे के? कड़ै होया करे है? जाना को होया करे, जाले पड़े थी, जाले पछलिया ने तो नुए नहीं बेरा के जाल चीज हो सै। मैं अपने तो बतेरी पड़ी रहा थी जाल। जाल है करती, पील भी लग्या करती। ये राम है थी, खेत का राम है, स्कूल का कूणा धोरो कोर। और ये देखो, दो वैरायटी है इसकी। ये देखो, एक तो ये गोल है बैंगणा की और एक सै ये लांबड़ी। इसका लांबे लागे हैं, इनका गोल लागे हैं, दो वैरायटी के हैं। इन्हों दो वैरायटी के कुकर आ रहे हैं अपने। आपे जाम्योड़े हैं क्या दे? ना, दिए थे उसने अलग-अलग। धोले बताऊ भी आवे सै। हाँ, धोले बताऊ, इसे लांबे लांबे लागे हैं। हाँ। चलो भाई, गार्डन का टूर हो गया। सुबेरे सुबेरे ईब तो आया कोन जा, ईब तो शाम नै आवांगे, दिन में तो बहुत गर्मी हो जाएगी। ये आपने कोई थे सूख गई या होगी रे? और लगाया है। ओ, दूसरी लगाई है। स्टार फ्रूट लाया, ये विश वाले में आया था वो है। अच्छा। वो तो जमा पतला लिकड़ा सा तो था ही। कचरा की बेल भी है, कचर भी लग गए चटनी खातर। रह रहा कसर में ये तो। कसर में रह रहे हैं इब्बे, पक्केगा नहीं, ये हो रहे हैं, फिर कई हो जाएंगे। चटनी तो खा ही लेंगे बना के, ना हो जा करो, जान की होया करो, को कचरा की बेल। ये भी कचरा की है। कौन सी? या? काकड़ी सै। हैं? पेट तो है। वो तो ईंट सै, काकड़ी तो ये देखिए रही है। और तो तोड़ ली दो तीन दिन पहले। अरे ये पैक रही, ये भी कच्ची है इब्बे। ये इससे की डाली लाई है, अंगूर की कोर सै। ना और सै और है। बेल थी, दो बारी टूट ली वा। या हो रही है पीली काकड़ी तो या तोड़ लिया। अरे नाकू ये छोड़ रही है तो। या देख माँ, या हो रही है। अंगूर हो गए खराब। अंगूर के चोंच मार गई, नहीं तो हो जा रही है बेबे। नहीं तो खराब कोनी हुआ रही है, खा जे है चिड़िया। पके पके करेले चुग जाएंगे। ये देखिए, कड्डड़ बड़े गुच्छे थे, छोटे छोटे छोड़ रखे हैं। ये देख कितने खा रखे। ये चिड़िया चूच मार गई इनमें। करेले खाओ चिड़िया। चिड़िया, करेले भी खाओ हर चिड़िया भी। करेले भी ध्यान के चढ़ रहे थे। ये चिड़िया चूच मार दे है नी। हाँ। और फिर इनमें कीड़ी बड़ जे हैं, फिर ये खराब हो जे हैं। हाँ। नहीं तो ऐसा मोटे मोटे ऐसा गुच्छा था ये बड़ा है। और कुछ तो खाएगी, कुछ चूच मारगी। खावेंगी बेचारी ये भी, देख वो बोला चूच, खावेंगी भी। अरे वो देख वो बैठी भैया से छोटी छोटी। उनने के खेती कर रखी है। ये देखिए लग रही है, तोड़ने पड़ेंगे। ये देखो इनमें भी चूच मारगी। ये आज तोड़ लेंगे सारे गुच्छे। नूना लटकन घणे। आड़े तो दिखदे नहीं मन्ने गुच्छे। इसका ओड़ो को तो कम सै ही, आड़े को लग रहे हैं। अरे उस बेल का है घणे। हाँ। ये देख दिखाऊंगी। ये करेलिए, करेलिए, हंडा हंड तो। ये देख इस बेल का लटका है माँ गुच्छे। ये उरे है और ये आड़े को, ये देखो कितने हैं। ये पत्तियां में कोन दिखदे। ये देख। हाँ। अर ये ओड़ै नूं परां नै जा रहे हैं जमाए घणे, बड़े बड़े, इन तो बहुत घणे। अरे ये देखो, हाँ, ओड़ै को कितने ये पत्तियां में लुक रहे हैं। हाँ, ये रे, मन्नै तो दिखे कोई नहीं। यूं लग रहे हैं। सारा टोक न मार गए। ए, ये देख। ओहो। ये देख, सारा को गुच्छे गुच्छे हैं। इसकै तो बहुत लग रहे हैं अंगूर, वो ऊपर और भी घणे हैं। इसकै तो 10-12 किलो आराम तै है, असल में 15 किलो हो गए। देख बे, ये तो पाक रहा है बेबे, तोड़ ले। पाक रहा है? हाँ, पाक। लेकिन मैं ले आऊँ हूँ। इसकै तो पत्ते थोड़े हैं, गुच्छे घणे हैं, बोले कि नहीं, इस बेल कै तो। ले भाई, अंगूर भी पाक गए। वो देखो ऊपर और पत्तियां में दिखदे कोनी, बहुत है। इस अंगूर की बेल कै घणे लागे हैं, उसकै थोड़े लागे हैं। ये जड़ में भी लाग रहे हैं इसकै तो। ओहो हो। ये देख माँ, जड़ में भी लाग रहे हैं गुच्छे इसकै तो, कच्चे हैं फिर ये सुथरे हैं इब लगे। ये देख, आड़ै को और सारा को लटके हैं गुच्छे। ये पेटा टूट गया, ये पेटा लाया था। टूटा होगा यू, अंगूर भतेरे हो जाएंगे। जितनी मेहनत करां नी, इतना घणा ही मिल जे फल। पुराण पड़े। हाँ, गुच्छे। पुराना जमाने के थोड़े सुथरे कोई नहीं कोई। ऊंची है दीवार। हैं? ऊंची दीवार है, किमें बेरा कोनी होगा इब लगे। हाँ। ये वीडियो में देखेंगे नी, बेरा फुट जाएगा। हाँ। देखो भाई, चिड़िया देखो कितनी सुंदर है, हरी हरी, नीली नीली, काली काली, और अंगूरां नै कुकर खावे है। चूच मार जे, खावे के है, जितना ब्योंत है इतना खा जे, और उसनै फिर छोड़ जे है। इननै के नू बेरा है, खराब होंगे ये, सही रहेंगे। और भाई, कपड़े धो दिए सारे। आड़ै को पोछा ला दो सारा को, नहीं तो धोया करदे। फिर वहाँ धोणा में घणी बार लागेगी, झाड़ू गेल्यां करो, फिर उसनै पाणी नै सीतो ही झाड़ू ला दिया, पोछा गेल्यां ही अच्छी तरियां सुथरा दो बारी पोछा ला दूंगी, इतना टाइम कोनी लागेगा पोछा लाणा में। धोणा में घणा टाइम लाग जे है, धोणा में तो टाइम कोनी लागे, वो हो जे है। फिर उसनै पाणी नै सीतो, फिर कोई वाइपर गेल्यां, कोई झाड़ू गेल्यां, फिर पोछा लाणा पड़े हटके नै। अरे पोछा ही गेल्यां जमा साफ सुथरा हो जाए, नहीं बाहर का एरिया में तो धूल मिट्टी बहुत ज्यादा हो जाए है, इस करके नै धोणा भी पड़े है और पोछा भी ला दिया करूँ मैं। और इतने सारे कमेंट आवेंगे, आप कुकर सफाई करो हो, कुकर करो हो, कुकर के भाई झाड़ू काढ दो और पोछा ला दो। रोज रोज देखो आले दुआले की तो हुआ कोनी, वो हुआ है महीना 20 दिन में, 2 महीने भी हो जाए, एक आधी बार तो घणा काम का जोर हो रहा हो और झाड़ू पोछा लगा दिया, हाँ, और नफरा मुआ, हाँ। झाड़ू पोछा लाण लग गया पाछे, इतना बड़ा घर हो चाहे कितना ही बड़ा घर हो, इसा तो नू है कोनी कि जमाए किल्ला 2 किल्ला में है। झाड़ू काढ के ना पोछा लगा दिया फटाफट, 1 घंटा लग जाए, 1 घंटा में सारा काम हो जाए, 1.5 घंटा लग जाए, लैटरिन बाथरूम और धोणा में और सारा, 1.5 घंटा में सारा घर की सफाई हो जाए, 1.5 घंटा तो लाणा ही पड़ा भाई। और सुबेरे उठ के ना और कर दिया हम, हिम्मत करनी पड़ा है भाई, हिम्मत करे नी तो फटाफट हो जाए काम। यू काम करना ही है तो करके ना एक पासे हुआ। देखो इतना कर दिया, भीतर का सारी साफ सफाई होगी, कपड़े हो गए, किचन गार्डन में जा आई, अर इब आड़ै को पोछा ला के आड़ै को गेहूं सुखा देंगे, फिर भीतर का खाणा पीणा का और यू रहेगा, घाम घाम का सारा कर लिया काम। इब्बे हो गए 7:30, 7:45 बजे का टाइम हो रहा है और 8 बजे लग सारी साफ सफाई हो जाएगी, बाहर का काम सारा हो जाएगा। हाईएस्ट 9 बजे लग सारा कर लिया बाहर का काम। और भाई, इस पोछे गेल्यां तो जमाई टाइम कोनी लगता, फटाफट नू घुमाणा पड़ा है, गद्दा गद, गद्दा गद, तौला ही लाग है। हाथ आला गेल्यां और भी तौला लागे है, हाथ गेल्यां जमाई नू फटाफट कर दे, यू तो थोड़ा सा है, वो तो बड़ा हुआ है, थोड़ा बड़ा पोछा रखा करती, मैं तो हाथ गेल्यां ला करती। ले भाई, पूरा कट्टा धोए के ना सुखा दूंगी, फिर कई दिन धोण की जरूरत ही कोनी, रोज घाम में कोनी बड़ना पड़ेगा, सूख तो जमा तौली ए जावे है। और एड़े धो लिया करूँ, एड़े यो पाणी है नी जो गेहूं का धोए ओड़े आगा है, यो पौध्यां में लाग जे सारे। एक पंथ दो काज हो जे, गेहूं भी धोई जावे और पौध्यां में पाणी भी लाग जे, पाणी भी वेस्ट कोनी जावे। पाणी की कीमत समझणी चाहिए भाई। और इस मौसम में तो जमाए घणी, गर्मी का मौसम है, के चल रहा है, खरड़ खरड़ हो रही है। देखियो ऊपर ऊपर के चल रहा है उसका। करेलिया चल रहा है, करेलिया। इतना बड़ा? और? घणा ही बड़ा है वो तो, नू चलो सुर्र। ले भाई, यो ढेर मार लिया धोए के ना, इसका सारा पाणी निचड़ गया, तले को गया। इब इसने छीदी छीदी सुखा दूंगी, दोपहर लग सूख जाएगी, 1 बजे लग आराम तै सूख जाएगी। फिर इसने छालनी गेल्यां झार के ना, अर कट्टा में भर ल्यांगे, पीसे जावांगे, खाई जावांगे। फिर 10-15 दिन, 20 दिन, असल में महीना ही चाल पड़ेगी, इतने दिन चाल पड़ेगी भाई। कपड़े भी सूख गए, 1 घंटा भी कोनी होया इनने धोया ने, वो सारे सूख गए भाई। इतनी तेज धूप पड़ा सुबह रही। बुआ, कोई मिलण आला है रे। हैं? मिलण आला है रे कोई। अच्छा, बैल बाजे थी। हाँ, हाँ, बैल बाजे थी। मैं गया था, फिर फूफा ही चले गए थे। अच्छा। इतनी बार में। ले भाई, 10 बज गए। 10:10 हो गए। 10:10 हो गए। और मैं तो इब नहाई हूँ, सिर धोया है, संभालूं जाके ना कौन आए मिलण आले। सोना आ गई, सोना आ गई, सोना। देखे, सोना सगे सगे रहता है सारा। हाँ, बस ये बीच में सब तो मिलके राजी हो, बड़ी खुश हो। सगे सगे रह, सोना। घूमे आजा, बाहर जा। या बाहर कोनी गई, भी लग सुबेरे जा। बाहर घूम जा। ठीक सो? राम राम। राम राम। राम। ठीक सो? ठीक ठाक। कौन से गांव से आए? आदमपुर मंडी के साथ। आदमपुर, आदमपुर गांव। अच्छा, अच्छा। बढ़िया। ओ पोतो। हाँ, वो लोग देखे थारो। अच्छा। पोतो भी देखे। अरे। हाँ। ठीक ठाक। ठाक सारे? हाँ, ठीक ठाक सारा। ये अपना घर में मार तो यूट्यूब चला दे, पहले अपनी सिस्टर है, गुड़गांव रह रहे हैं। अच्छा। बड़े बतायो, माँ घर बना के चलाती और माँ देखने लगी वीडियो, माँ का नींद में आए थे। अच्छा, अच्छा। आज बोले, "चल बेटा, मैं व्लॉग देखूंगी, चल आज।" ठीक है। गाड़ी खराब हो गई। ले, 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 आजा पुल्लू, पानी पी ले। मैं गर्मी में आई हूँ। ले, ले, पानी, ले, ले, ले। लगा के देखो तेरे लिए। देखा, बहुत बढ़िया है। देखा ना, शरीर तो काम करे, देख लो, खाणो बनावे, इतना अपनो घर बने नहीं। ये वो ना सारी ये बनाओ है घर में। नहीं, एक नहीं। लुगाई ना तो रसोई लिकड़ने कोनी देती। यूं तो बनावा। और फिर सारा ही काम हो जाए। ये मेरा काम खत्म हो गया, ये नहाई हूँ, सिर धोया है। अच्छा, अच्छा। ये रसोई में बड़ूंगी। हाँ, हाँ, ठीक, लग गया जी, लग गया। और फिर खाना खूना, फिर तो सांझ लग चले 3 बजे था। आराम ते। हाँ, मैं देखूँ, 3 बजे। आराम ते बजे। हाँ, 3 बजे था। और मेरे बेटा, आ जा। आराम से बेटा। हाँ। अपना किचन गार्डन के उनका। ना, ना, बढ़िया जी। आड़ू का, आम पन्ना, ये घर देखो, मैं घर पे बनाऊँ। और आपको तो अच्छा नॉलेज है जी फूड फाड का। और अपने हो जे तो अपने बना लियो जी। ये तो आड़ू ने उबाल के कुकर में, हाँ। जूस काढ़ दियो, टमाटर को भी पाउडर बना के धर दियो। पाउडर बना लिया, देखियो। सॉस बना लिया अपने घर की। बाहर का ल्यावा तो ना, देख मजबूरी में। मजबूरी में ल्यावा। सद्दी कोनी, आज कोनी आंदा बढ़िया। तो पहले आपने सीखा था इतना काम? हैं? किचन का इतना काम, अच्छा काम कर लेते हो आप। अरे, ये छोटी छोटी माँ ला जांदी पहले। अच्छा, अच्छा। और वो किचन का ही सीखदे आए हाँ अपने। माँ बाप तो घणा बड़ा सिखानिया है कोई। ना, कोनी, कोनी, सही बात है। पहले तो छोटे छोटे ला दिया करते काम के। आजकल तो ले बड़े बड़ी भी कोई लगती। ना, कौन लगती आजकल? यो है सीख्योड़ा, और कुछ है कोनी सीख्योड़ा। ना, ना, कोर्स कार्स क्या है का कोनी करे। नहीं, वो तो सब ठीक है, पर हर किसी के बस की बात भी कोनी है। जैसे वो तो मेहनत करनी पड़े। मेहनत करनी पड़े। हाँ, मेहनत बहुत लगती है इसमें। मेहनत करनी पड़े। ये सवेरे ही लाग रही भाई। हाँ, मानते हैं जी। बढ़िया व्लॉग है। मेरी बात बिल्कुल नहीं पड़ा तो सीख के चलाना थारा, तुम अपना भी। नहीं, माँ कल पढ़ के चला, आजकल वो अच्छा। बच्चों सारा पढ़ा दिया ना। हाँ। ना, अपन पढ़े उसमें वही आ जाता है, आपको पता ही है। हाँ, वो चैनल आ जाएगा उसमें। बालक पढ़ा दिए तो। मन सब चीज बता दे, न्यूज़ आवे, सब चीज में जानू। टाइम हो गया, 11 बज गए और जो मिलण आले आ रहे थे, वहाँ गए, सदलपुर तै आ रहे थे। ईब कर ली मैंने खाने की तैयारी। खाना इम्पोर्टेंट होगा भाई, ये जरूरी है। 11 बजे है, 12 बजे अलग बनेगा, 12 के भी 1 बजेगा, क्योंकि इसने भेऊंगी थोड़ी बार, तो इनने आधा पौना घंटा तो भेऊंगी दाल में, फिर बनाऊंगी, फिर बहुत बढ़िया बनेगी। इतने खाण आले बे रेडी कोनी सारे, अब मजा में है। विशु जिम में जा रहा है, जीगू आपका काम लाग रही है, वो दादी पोता अपने बैठे हैं भीतर एसी में। एसी में ही रहने का टाइम है भाई, तो जमा गर्मी कसूती होगी। चावल बना लिए। और ये देखो, क्या करूँ, कौन से चावल बना करो, ये बासमती टुकड़ा बना करा भाई, ये तो छोटे हैं, और भी दूसरे भी लिया करा हमें लंबे लंबे भी, वो और भी लंबे हो जाया करे हैं, ये भी अच्छे लंबे हो जाए, चिपचिपे कोनी बने, जमा बढ़िया बने हैं। ये बड़ा कप बनाऊंगी आज, क्योंकि दोसे दोसे बढ़ रहे हैं भाई। और दाल बनाऊंगी मसरी की, चण्या की, धोए हुए मूंग, उड़द और साबत मूंग, इनने भिगो दूंगी और इनने बनाऊंगी, दाल चावल बनाऊंगी आज। सारी हाण राजमा चावल, छोले चावल, सफेद छोले, काले छोले, ये बनाया करते, फिर आज ये बनाऊंगी। एक मसूर की दाल है साबत, वो राजी होगी खा रहा जीगू, या साबत मसूर की, या जीगू की मनपसंद है। फिर आज तो ये बनाऊंगी, मसूर की या हो गई धोई ओड़ी, या छिलका आली है, या फिर कट्ठी बना दो, ये भी इनने भिगो के छोड़ दो, फिर बनाऊंगी। और गेहूं भी सूख गई भाई। बेसन तै इन्ने छान के ना इब घाल दूँ, फिर भी 1 घंटा और घाम लुआई दूंगी। घाम लुआई के ना, और फिर छान के घाल के धर दूँ। जमा आले लाकड़ सूखा है, इतना घाम पड़ा कसूता। और कपड़े तो जमा आधा घंटा में सूख गए थे, ये दिए भीतर। ले भाई, दाल चावल बनने में तो लागेगा टाइम, इतने रोटी सेक लो दो दो। और ये रोटी खावांगे मैं और इनके पापा और मेरी माँ और दक्ष, चार जने खावांगे, विशु जीगू। और म्हारी चाय बना ली, दक्ष का बनाऊंगी मैंगो शेक। ओके है, के बनाया था आम पन्ना, वो बहुत टेस्टी लगा भाई। आम भी लाया था छोरा नु कहा, आम पन्ना पी के जाऊंगा, इतना खत्म करके जाऊंगा, बुआ रहूंगा, वहाँ पिए जा। आड़ू का जाम ले लिया रोटियां का और ये नु गोल गोल कर दी, इसमें खाना में भी आसानी रहेगी और स्वाद भी बहुत लागे है, ना बुड़की तोड़नी। और देखो भाई, इतना अच्छा जैम बनया था, दो तो बोतल भर दी थी, इतना कटोरी में बच गया था, यो कटोरी में घाल दिया था, यो रोज खाई जावांगे। और यो है आड़ू का जैम, तरबूज का छिलका का अलग है और चुकंदर का अलग है, यो आड़ू का अलग, तीन तरिया के जैम बना दिए मैंने। लो भाई, यो गद्दा फंसा रखा है, विशु उठ के भी गया, विशु आड़ा गद्दा पे सोया था, ओड़ा कोनी सोया, अगला कमरा में। एक बार तो गया था आपका धोरा ओड़ा अंदर। हाँ, जिदे आ गया मेरा ख्याल वो। आप एकले पड़े थे उसका आगे जमा नु सीधे। ना, टेढ़ा सो गया था मैं तो। जरा दसू, तेरा आम पन्ना और और ये रोल खा ले। ये जैम ला रखा है। हाँ, जैम ला रखा है स्पेशल। खाए जाओ, खाए जाओ गर्मी में, और अंदर एसी के तले रह जाओ। ले माँ, रोल खाओगी जैम वाला? जैम बड़ा पसंद है मेरी माँ ने। चाय ले ले और ये रोल। लो भाई, चाय पी लो, दोबारा वाली ये बनाई है, चाय दोबारा वाली। और ये लो रोटी बना लाई, यो नाश्ता हो जाएगा हमारा। और दो इब्बे नाश्ता करे कोनी दोनों बाहण भाई। बढ़िया है जमा। हाँ। अच्छा लग रहा है। बहुत स्वाद है, के ला रखा है उसका? यो शहद, देसी शहद। देसी शहद, देख, हाँ, देख। आड़े लग गया शहद अपना किचन गार्डन में। हाँ। मेरा देसी शहद तो कोई नहीं है। मेरा देसी शहद है। अच्छा है, ये तो बहुत स्वाद है। हाँ, स्वाद होगी। यू आ रहा सारा ने करना। खाओगी जी को? राम राम जी सारा ने। देसी शहद ले रखा है। और जैम ले रखा है। देसी है फिर। हाँ। अपना रुक्खां का देसी शहद लागे है। हम मधुमक्खी को नहीं आ रही थी, आड़ू वाले पेड़ का। उसमें है नहीं, उन फूलां में है नहीं, देसी शहद छोड़ गई यार, फिर वो मीठे मीठे हो गए, फिर मैंने ये बना दिया। लो भाई, दाल बना दी, मज़ेदार। लाल मिर्च, लहसुन, अदरक, हरी मिर्च गेर के ना छौंक ला दिया और ये बना दिए चावल, पूरा पतीला भर के ना। ले भाई, हमें हाँ सात जने, सात जने इस पतीला ने तो खा सकां हाँ। देखो, कई बार ये कमेंट आया करें, "आप घणे चावल बनाओ, इतना भर के पतीला बनाओ।" हमें दोनों टेमां का बना लिया भाई, चावल है नहीं, दोनों तीनों टेम खा ले हैं बालक, राजी होके खा ले हैं। इस करके ना कट्ठे बना लिया करा हाँ। कुछ खराब कोनी होंदे, हम तो तड़के की चीज सांझ ने खा लिया, सांझ की चीज तड़के ने खा लिया, सब्जी सब्जी बचे, दाल दूल, चावल चूवल सारे खा लिया करा। बस पापा कोनी खाया करते, बाकी और सब खा ले हैं। मैं कोनी खाऊं बासी, मैं तो सब्जी भी कोनी खाऊं बासी। एक आधी को तो बेसन तो ले लो, नहीं कोनी लिया करते, मैं तो नूने नू कह देंगे, "चाय बना दे मेरी खातर," तो चाय गेल घुट के ना खा लूंगा, दूध गेल घुट के खा लूंगा। और ये कटोरिया में घाल के ना, और वो डिजाइनर चावल घालूंगी प्लेटां में। ले भैया, तो रसोई में तो घाल के ले जाऊंगी चावल, भीतर कोनी लेगी। आड़े घाल घाल के ना, और या कटोरी मोटी मार दूंगी, जमा जमा के ना इसमें घाल लिए, या डाल ली कटोरी। और ऊपर कर दूंगी या प्लेट। अरे इसमें मैं मुद्दा कर तत्ते हाथ जड़ेगा। इस कटोरी ने ठा के ना इसमें मुद्दी मार दूंगी। दोया में तो गोल गोल हो जाएंगे और दोया में चकरी आले हो जाएंगे। एक के गल्ले दो डिजाइन बन जाए। अरे चिपके रे। तत्ती बड़ा है, तत्ते। 2 मिनट रुक जाओ, 2 सेकंड। फिर लेट हो जाएंगे। ये इनका तो मैं घाल दूंगी, इसके ऊपर घाल दूंगी दाल, इसके ऊपर कोनी उतरेगी और इसका मैं इकट्ठी रह जाऊंगी। दाल भीतर जाके घालूंगी। चलो भीतर ले चला, चम्मच ले लियो, सारा सामान ले लियो, नून नहीं है, धरे हैं, लस्सी के गिलास भरे और ये लोटा में है। ले भाई, दोनों जवान बैठ गए खाना खाने खातर। इनके पापा गए बाल कटवाने नाई और घाल के खुआ दिए। ले भाई, सारा के घाल घाल के दे दिया, ये मन ने मेरे भी घाल दिया। खा लो भाई, दोपहर का खाना खा लो। और दाल चावल इतने गजब बने हैं जमा, पांच तरिया की तो दाल है और फिर अच्छी तरिया बनाई है। मैं प्याज, टमाटर, अदरक, लहसुन, हरी मिर्च डाल के ना पका ली, फिर छौंक ला दिया। आहा, ठंडी ठंडी मीठी मीठी। के? आहा, नुन्ने बोल सोना भी मांग रही है, तेरी खातर भी ले आऊं, तेरी अलग जमा रखी है मैंने। ये है कैरामल आइसक्रीम जो कल जमावा थे। टेस्टी बनी है। बहुत मस्त है। जमा बढ़िया बन रही है। टेस्टी है जमा। देखो भाई, 7 बजण ने हो रहे हैं और गर्मी कसूती थी, लाइट आई आज। कै बजे गई थी? 4, 4:30। 4, 4:30 बजे आता है और 6:30 आई है शायद आज। और ये 7 बजण का लगभग हो रहा है टाइम। और ये सब कह रहा है, मीठी है यार, तन्ने कोनी चाहिए, दूसरी लेके आऊं मैं तेरी खातर, इस खातर भी ले आऊं भाई, जमा रखी, नाम की जमा रखी इस खातर। और ये तो पूजा पे बैठे गए थे जाके ना, फिर मैं आ जाओ आइसक्रीम खा लो कि मैं इसकी वो बनानी थी, मैंने रेसिपी बना रखी है भाई मेरी, मेरा हाथ में है, और रेसिपी आ जाएगी इसकी सुनीता की रसोई पे। और ठंडा ठंडा तो खाना ही खाना इन्हें, खाना सोना, खाना सोना, और कोई काम नहीं सारा ने। ना कमरा में यो ही काम है, बाहर कोनी। कमरा में बहुत काम है भाई, बहुत काम करे है। यो छोरा सब तै ज्यादा करे है रील देखण का, और यो भी रील देखण का। मैंने गेर दी। गेर दी, शाबाश। बस ले, ये कपड़े है, ये धोने तो है, नहाना तो है। ते नानी का सही है, देखो नैपकिन ले आई थी नानी, अखबारें खा ले आई। खा लो भाई, आइसक्रीम खा लो, बहुत स्वाद बनी है। ले भाई, सारे रात का खाना खावा है और रातों रात का खाना में 11 बज गए। ये चावल किसके डाले आपने? ये तेरे डाले हैं। मन्ने खाने कोनी चावल। और क्या खाओगा? रोटी खाऊंगा मैं। और तन्ने कहा तो कोनी। आपने पूछा मेरे ते? मन्ने तो म्हारी तीना की तो रोटी बना ली, तेरी नानी रोटी रोटी खावै है, तेरे पापा रोटी खावै हैं। न्यू बोल्या मैं चावल खाऊंगा, मान ले तू भी चावल खांदा होगा। मन्नै कहा ही कोनी मैं चावल खाऊंगा। मेरी जीबू खा लेगी, रोटी खा ले, रोटी भी तैयार है। ले भाई, दिन आली चावल है, दिन आली दाल है, रोटी बनाई है ये। और खा ले रात का खाणा, रात का क्या, आधी रात का खाणा हो रहा है। ले भाई, पूरा 12:45 हो गया और सारा काम निपटा लिया जो भी था म्हारा, रात नै करके सोया करां हां। और एक कमेंट आ रहा है, उसका जवाब देण का जी कर रहा है। कमेंट है भाई, आप तो जाट हो और जाटां कै जमीन ना हो न्यू कुकर, जमीन ना हो न्यू कुकर, के मतलब होया जी यो? और फिर उसके नीचे लिख रखा है किसे नै, बहुत सारे जाट हैं जिनके बड़े अपने मौज खातर और लालच में सारी जमीन का सफाया कर दिया है, इसलिए बहुत जाट ऐसे हैं। भाई, मन्नै तो सुणी है इब तक, ना तो म्हारे बड़्यां नै सफाया करया, जो थी वाए जमीन बांडण शामिल आगी। जिस तरह मेरे दादा ससुरे के चार बेटे थे, चार हिस्से बट गए जो भी जमीन थी। फिर मेरे सुसरे के चार बेटे थे, वो चार हिस्से में बट गई। न्यू कुकर जो जमीन थी म्हारी, जो हिस्से में आई है, वा जमीन है भाई म्हारे, थोड़ी है, घणी है, कितनी है। म्हारे ना तो सफाया करया म्हारे बड़े बुजुर्गां नै, मेरे सुसरे नै, मेरे दादा ससुरे नै, जो जमीन है न्यू की न्यू है, ना तो उसमें बधाई ना वा घटाई, यो है भाई। और न्यू कहंदे हो म्हामे जमीन कोनी बोंदे, म्हामे बोंदे कोनी भाई, म्हारा यो ही घर का ही काम है। हमें सारी चीज मोल की ल्याया करां, गेहूं गेहूं और जो भी खाणा पीणा का सामान हो है, बाजरा जितना भी हो है, सारा मोल का ल्याया करां। जो जमीन का हिस्सा म्हारा वो है भाई, न्यू कुकर किसे कै थोड़ी है, किसे कै घणी है, वही हो है भी। जाट हो के ना जमीन कोनी न्यू कुकर, न्यू कुकर का के मतलब होया भाई, मैं समझ कोनी पाई। देखो, कमेंट करना आपका काम है सोशल मीडिया पे, हाँ तो, और जवाब देणा म्हारा भी काम है। म्हारा जो हिस्से में जमीन है, वा है भाई, और जो भी म्हारे हिस्से की जमीन है, वा हमें ठेके पे दे दिया करां। इस करके ना हमें सारी चीज मोल की लेके आया करां। और एक कमेंट आ रहा है यो सविता, सविता कहता है, इसके भी घणे आवे हैं। और या लिखा है, देख लो भाई, खुद पढ़ लो। जो वा सविता, सविता वा भी तो देखेगी, जो भी लिख रखा है यो। ले भाई, जितना काउंटिंग में बोल्या, मेरे तो समझ में भी कोनी आंदा के के लिख रखा है, उलट पुलट सा। इतना तो मैं नौकरां नै दे दूं हूँ, 10 किलो नींबू है, बेकार है, फलाण है, धकड़ है, क्यूकर बेकार लागे भाई, के दिक्कत है? जेठाणी को भी नहीं रखती, सास को भी नहीं रखती। जेठाणी नै अर सास नै, सास तो मेरी बता रख्या मन्नै पिछले ब्लॉगां में, क्या तो कोनी रहंदी मेरे धोरै, मेरी दुराणी में रहवै है, वो तो रोज रोज के गाणे गाणे हैं उसके। और भाई जेठाणी को भी नहीं रखती, जेठाणी के न्यारे घर न्यारे बार, बेटा बेटी हस्बैंड उसका सारी चीज है, उसनै मैं कुकर रखूं घरां। और आगे है। सब तो लास्ट में लिखा है कि विशु ने जमीन ले ली, खा ली कुछ नहीं। विशु ने सारा हिस्सा जमीन का खा लिया। क्या तो इसनै रोटी कोनी मिलती, सारा हिस्सा जमीन का खा लिया? किसका हिस्सा खा लिया भाई? ये मेरे समझ में कोनी आंदी ये बात। विशु ने सारा हिस्सा जमीन का खा लिया। कौन सी जमीन का? म्हारे तो ये चार है, विशु का पापा और चारुआं में बराबर जमीन है भाई। कोई हिस्सा किसे का कोनी खांदा, ना कोई बोला, ना कोई खुआवे, ना खावे। और तो किसका आवै था भी हिस्सा, यही है भी। और विशु नै तो कुछ लेणा देणा ही कोनी इन सब चीजां तै। ये तो दूर ही रहा करे इन सब तै। लगे दादी जीवै है, इनके पापा है, यही करेंगे। और इसनै के करना है, इब लग न्यूए कोनी बेरा जमीन का, कुकर करना, कुकर नहीं। ये तो अपना काम करे है, खेले है, कूदे है, पढ़ाई है, इब लगे पढ़ाई होई है। ये ऐसे ऐसे कमेंट करके ना दिमाग खराब करया करो भाई, किसे का, खुद का भी और म्हारा भी। दादी का तो बहुत बार बता लिया, फिर भी किसी का समझ में नहीं आती तो पागल ही लोग इतनी हैं। पागल होगी मैं तो बता बता के, क्या तो कोनी रह सकती, क्या तो कोनी रह सकती, क्योंकि और रख के कौन कोनी खुश होंदा अपनी दादी, सबनै खुश होवै है, अच्छा ही लागे बल्कि रहवै जद। अपने बड़े बुजुर्ग किसे नै बुरे कोनी लागदे, अच्छे और है, सिर पै हाथ रहवै नी बड़े बुजुर्गां का, और सिर पै हाथ है म्हारे। और आप लोग इतने सालां तै व्लॉग देखो, सब न्यू कहो कि हम इतने साल तै देखां, अगर आपनै नेचर ही नहीं समझ में आया तो फिर देखण का फायदा ही क्या? आपनै लागे मम्मी और या फिर न्यू कोई रखै कोनी, कोई मेहमान भी आओ उसनै भी इतना अच्छी तरह रखै तो घर के लोगां नै क्यों नहीं रखेंगे? इतना तो समझ जाना चाहिए, देखणा तो ही समझ में आ जाए इंसान के। क्योंकि मजबूरी है मेरी सास की ओड़ै रहना। इतनी बारी बता लिया, रोज रोज के बतावां। अरे इन्नै बेरा है जदे ये न्यू ये सब वो करण खातर, मतलब मजे लेण खातर करे हैं सारे। और ना तो म्हारा परिवार में कोई बैर द्वेष, मिलके रवां हां सारे। मेरी सास ना म्हारे तै दूर। कई बारी आया करे है, वो तो टूटे घर में गेर राखी है, फूटे घर में गेर राखी है, न्यू गेर राखी है, न्यू गेरण नै कोनी आंदे भाई बड़े बुजुर्ग। अपने बड़े बुजुर्गां के बारे में सोच के देखो, गेरणा के चीज होवे है। इंसानां नै गेरया कोनी करदे, रख्या करे हैं। फिर वो जितनी जिसकी समझ में हो उसका हिसाब तै फिर वो कमेंट्स मेरी सास नै भी कह लिया कितनी बारी, मैं ओड़ै किस तरियां रहूं, कुकर रहूं हूँ। और सारे म्हारे रिश्तेदार भी देखे व्लॉग, मेरी सास भी देखे है, मेरी दुराणी भी देखे है, सारे देखे हैं। न्यू मन कोनी पाटे म्हारे। और आज का व्लॉग में इतना ही, मिलां अगला व्लॉग में। चैनल को लाइक, शेयर, कमेंट और सब्सक्राइब जरूर करें। सारां की राम राम।